दोस्तों, आज आपने बहुत ही अच्छी ज्ञान री बात सुणावां के एक नैन पढ़ियोड़ो साहूकार रो लड़को हो और बिने एक बहुत ही महान संत महात्मा चार बातां बताई के भाई, ए चार बातां अगर जीवन रे मायने याद राखे तो वो कदेई धोखो नी खा सके। तो आपने बहुत अच्छी ज्ञान री कहानी सुणावां। राव जी ज्ञान गंगा स्टूडियो यूट्यूब चैनल माथे म्हारा सभी प्रेमी मित्रों रो घणे मान सूं हार्दिक स्वागत है सा। और म्हारा सभी हेताळू दोस्तों ने मेलाणा हूँ गौतम चंद राव री तरफ सूं घणा घणा राम राम सा, जय माता जी री, नूण प्रणाम और जय श्री राम। तो दोस्तों, अब सुणो आप बहुत ही अच्छी ज्ञान री बात। अब कह्यो है सुनील जी, एक समय री बात है। अच्छा। कुंदनपुर नाम रो एक नगर हो। अरे। तो सुनील जी, उण कुंदनपुर नगर रे मायने देखो, आपने केवूं एक साहूकार रो परिवार रेवे। अच्छा। तो सुनील जी देखो के किस्मत री बातां हुया करे न, जिनो कह नी के राम रूठ जावे जणा उणमें नैन पड़िया करे। अरे। तो उण कुंदनपुर रे मायने एक रामलाल नाम रो जको 2 साल रो वो लड़को हुयो नी, उण टेम रे माई कोई पिचोतरा जेड़ी धास्ती पड़ी ही, जको बिना माता पिता देवलोक होय गया। अब बिने रामलाल रे माता पिता तो देवलोक होगा और बिने काको और काकी बे है जको मनु ऊपरलो, मतलब यूं आ नी के खास हेतु राखे। अरे। अब लोका लिहाजूं बिन रामलाल री परवरिश करे। तो सुनील जी देखो के सब आदमी बराबर नी हुया करे और सब लुगायां भी बराबर नी हुया करे। अरे। तो सुनील जी आपने केवूं, अब बिन रामलाल रे कांई करियो के काको, तो बिन काके रो नाम कांई के कृष्णलाल। अरे। अब उण कृष्णलाल रे घरे बा लुगाई बिन रामलाल री काकी देखी, वा तो बड़ी खतरनाक आपने केवूं। और भगवान बिने संतान नी दी, अर वो जेठ रो लड़को रामलाल, पण बिनूं ही दूते भाव राखे। अर रोज दिन में तीन बार धणियूं कलह करे के बिना मतलब इण पराई औलाद ने पाळनी, अर ए बात मने हकरी लागे कोय नी। अब सुनील जी रोजीना उण लड़के रे बेत ही है जको लपड़ बाय देवे। अर आप धणी लुगाई रे वास्ते बढ़िया गरम रोटियां बणावे। अर ठंडी बासी बचियोड़ी वे, बा है जो वो काको तो मजूरी में जातो रेवे, और लारे बा काकी के ले, जीम ले, हम पड़ी थारे वास्ते, मैं बालोड़ा अमचूर समकूं। अरे। अब बिने बा ठंडी बासी, कणे तो ठंडी रोटियां, कणे दलियो। अर वो मन बाई रा पावणा, थाने घी घालूं के तेल? अरे। अब सुनील जी, वो लड़को छोटो रेगो, अर वो कर कांई सके, पराधीन सपने सुख नाई, सोच विचार समझ मन माई, कारण के बिन में नैन पड़गी, अर बिनो राम रूठ गो, जणा अब वो बिचारो जे गरम खाणो अर अच्छी सब्जी रे साथ में खाणो खावणो चावे, तो माँ बिना कह नी, माता समान नहीं कोई हेजा, तो रवि समान नहीं कोई तेजा। अरे। अब आ काकी मन बाई रो बिनो लाड राखे, बेता ही लपड़ मेल देन, कणी बाल पकड़ धक्को दे, जको भींतूं बचीड़ काढ़ देवे। अरे। अब यूं करता करता बातां रा दिन सुनील जी बेगा ही जाया करे। अरे। अब अठीनूं वो लड़को 16 साल रो हुयो। उण टेम रे माई सुनील जी, एक दिन एड़ो हुयो जको बिन काको तो गया कोई गांवतरे, बे कृष्णलाल जी तो कोई रिश्तेदारी में गया, कोई आपरे बुआ रे हारिया उठे। अरे। और अठीनूं आ काकी है जको कोई लकड़ियां लावणे वास्ते गियोड़ी ही। अर आपरे वास्ते कांई के घरे बढ़िया देसी घी रो चूरमो अर दाल बणायोड़ी ही। अर अठीनूं ओ रामलाल टाबरां रे भेळो रमतो रमतो बाली अवस्था में हो। अरे। ओ घरे आयो ने हेलो करियो, काकी सा, काकी सा। तो काकीसा तो लकड़ियां लावण ने गियोड़ा, बळीत रो भारो। ओ ओडे नीचूं है जको उण थाळी में चूरमो हो, आधो चूरमो ने एक बटकी दाळ ले परो अर सुनील जी, ओ जीमने बैठ गियो। अब अठीनूं ओ चार ग्रास लिया, अर जित्ते वा बड़भागण बळीत रो भारो लेन आई, अर बाखळ रे मांई भारो पटकन जोरूं दौड़ परी न आई। आ रा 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 रा, बापड़ो पंच बणियो है। अर थने कुण पंचायती भोळाई रे? अर म्हारे गाय री सेवा मैं करूं, दोऊं मैं, नीरूं मैं, बिलोवणा मैं करूं। अर बापड़ो कंवर बणियोड़ो, अर हाथों ही जको आपे ले देसी घी रो चूरमो, अर जीमणे वास्ते बिराजगो। अरे। थारे कोई बाप रो राज है? उण टाइम में वो रामलाल देन बोलियो, ए काकीसा, हाथ जोड़न केवूं, अर म्हारा पिताजी ने तो आज 14-15 साल हुया गुजरिया ने, नी तो म्हारे मां नी म्हारे पिताजी है। अर बांरो नांव लेन थे मने गाळ मत काढो, म्हारे जे मेलो तो माथे में दो जूता बाय दो, पण म्हारे पिताजी रो मां रो नांव मती लो। अरे। पण देखो सुनील जी, आ तो करकसा रेगी। अब दो चार गाळ काढ परी, अर पाड़े एक तड़ी पड़ी कोई बढ़िया अरणे री। जको आ तो ले परी, अर पकड़ रामलाल रा बाळ, दो चार मोरां रे मांई बाय दीवी। अर के ओ ई टाबर हो 15-16 बर रो। अरे। अब सुनील जी, इण आंखियां रे मांयनूं आंसू पड़े, अर बो ऐंठवाड़े हाथ इज बीने बो जीमण ही दियो नी। ओ चूरमो दाळ है जको धोवण में घात, अर गाय ने है जको हूं दे देऊं, पण थने खाण नी दूं। अरे। अब इत्ती उने साथ रे मांयने अन्याय करियो, जणा सुनील जी, बिने आंखियां रे मांयनूं सावण भादवा री लड़ियां पड़े, अर मन में विचार करियो रे भाई, आज इत्ता इत्ता बरस हुया है, और म्हारी काकी है जको इत्ता म्हारे माथे जुल्म करे, और अब आज तो बहुत ही हद होगी के म्हारे पिताजी रो नांव लेन मने गालियां भी बोली। अर चार तड़ी मोरां रे मांई बाई जको बे है ज्यूं ज्यूं लील जमगी मोरां रे मांयने। अरे। अब सुनील जी, ओ हाथ जोड़ देन बोलियो, ए काकीसा, मैं घणी बर्दाश्त करी, पण अब इण हिसाब हूं मने लागे थे मने चाहो कोनी के भाई मैं थारे घरे रहूं। अर मने तो राम जी दुख दियो, अर अब थूं ही दुख देवे काकी, तो बस अब मैं म्हारो अठूं रवाने हो जाऊं। अरे। ओ पूगो जको सुनील जी घरूं रवाने हुयो, मन में जाणियो काकू घरे होता तो काकू ने ही केवता, पण अब काको जी तो कांई ठा कद आई। अर इण हिसाब हूं आ काकी एक दो बार भळे मने कूटियो तो हमूदो ही मार दे। अरे। अब सुनील जी, ओ कूकतो कूकतो उठूं बीर हुयो साहूकार रो लड़को रामलाल। एड़ो 10-20 एक पांवडा माथे गली रे मांयने आगे एक बहुत ही अच्छा एक सेठ जी हामी मिलिया। अरे। बे देख बोलिया, रे भाई रामलाल, ए तू कूके कीकर है? के बारे छाती में माथो देन कूकण लागो। ए ताऊ जी, कांई कहूं, अर आपने ध्यान है, म्हारी काकी म्हारे माथे कितो जुल्म करे है। दिन में तीन बार तो रोजीना म्हारी पिटाई करे। और आज तक मैं थाने अड़ोसियां पड़ोसियां ने नी कह्यो, घर रे मांई ठंडी बासी वे और कोई सब्जी के छाछ के राब दूध दही घर में दीणो है, पण मने तो कदे ही लगावणो है जको रोटी जिमावे कोई नी। अब सुनील जी, सेठ जी देखन बोलिया, रे रामलाल, तो तू हमें हिद हंभियो है? के एड़ी बात है सेठां, इत्तो अन्याय सहन म्हारूं अठे रहीजे कोनी। मैं कठे ही मुलक रे मांई जाऊं, अर म्हारी दो पइया री मजूरी करन म्हारी पेट पूरना कर लेऊं। पण अब म्हारे कने तो 1 रुपयो ही है कोनी, अर बारे जावे जणा के आदमी रे कने खर्ची होणी जरूरी हुया करे है। अरे। अब सुनील जी, सेठ बहुत ही मलुकचंद जी नाम रा दयावान हा। बे देख बोलिया, रे रामलाल, तू भाई मजूरी माथे जावे तो हक रा आदमी रो संग करजे, और आप हूं दो छंदा रिजक में, बुद्धि में, ज्ञान में, धंधे में ऊंचो होवे, बेड़ा रे कने तू रहजे भाई, और ओछा आदमी री प्रीत मती करजे। अर भाई रे किने कहजे तो मती, अर मैं थने थोड़ी खर्ची देऊं, जको राम जी दिरावे थने, तो तू भाई पाछो आवे जणा म्हारा दे देजे, ए नित री खा पी आनंद करजे। अरे। सेठ जी बहुत दयावान हा सुनील जी, अर बिण साहूकार रे लड़के रामलाल ने आपरे घरे लीजा और चांदी आला 7 रुपया, ए अके सही, बीजे सही, तुर्रे सही, कलदार रुपया हा। ए ले भाई रे, ए 7 रुपया, थू भली चाहे दिसावरां में कितो ही अळगो जाई। अर थारे चाहे भली तू रोटी खर्चे रा, थारे हरेक ही दवाई हूँ, बीजा हूँ, जे जरूरत पड़ जावे, तो ए 7 रुपया थारे निटे कोई नी। अब सुनील जी 7 रुपया बिने दिया, अन ओ ही राजी हुयो। अर बारे हूँ प्रणाम करन कह्यो, हे सेठ साहब, भगवान जीवतो राखियो, तो मैं ब्याज समेत आपरा पाछा देऊं। आज दुख री घड़ी है, अर इण दुख री घड़ी रे मायने म्हारी काकी म्हारे माथे कितो जुर्म करे है। तो अब म्हारूं इण घर रे मायने 1 घंटो ही रहीजे कोई नी। अब मलूक चंद जी कनूं बे 7 रुपया ले परा, अर मलूक चंद जी एक नोली लान दी जो कमर रे बा नोली रे मायने हेठा बे रुपया कर परा। अर उठूं बो रामलाल है जको रवाने होय गयो है। अब देखो सुनील जी, बो उठूं बहता बहता अब कुंदनपुर 1 किलोमीटर दिखण दिशा रे मायने एक छोटी भाकरी, अर उण भाकरी रे माथे महादेव रो मंदिर बणियोड़ो, अर उण जागा आपने कहूं तुलसीदास जी जैड़ा कोई महान संत महात्मा रहता। अरे। ओ मन में विचार करियो रे भाई, हमें आपां कह नी के आदमी रो अर घोड़े रो तो फिरिया ही भाग खुलिया करे। हाँ सा। अब सुनील जी ओ मन में विचार करियो रे, महादेव रो मंदिर है, अर अठे नमस्कार करलां, अर महात्मा जी बहुत माला फेरणिया है, अर एड़ा संतां रो जे आपां ने आशीर्वाद मिलगो, तो आगे आपणे कमाई बहुत बढ़िया होई, अर कोई तरह रो आपां ने खतरो रेवे कोई नी। अब सुनील जी अठीनू ओ रामलाल मन रे मांई चिंता करतो करतो अर सीधो महादेव जी रे मंदिर पूगो है। अरे। मंदिर रे एन आगे आसण लगायोड़ा अर महात्मा जी विराजमान होयोड़ा, ओ जान बाबजी चरण स्पर्श करिया है। अरे। अब सुनील जी गुरु महाराज रे कने जाय अर कह्यो, बाबजी, मैं दो पैसा री मजूरी वास्ते कठे दिसावरां में अळगो जाऊं, अर आप जैड़ा महापुरुषां रो जे आशीर्वाद हो जावे तो मने कोई तरह रो खतरो रहे कोई नी। तो देखो सुनील जी, संत महात्मा ही हगळा बराबर नी हुया करे है। बहुत ही विद्वान हा और महापुरुष हा। महात्मा जी देख बोलिया, रे भाई, थारी उम्र कितनी है? के आ 16वीं साल बेवे। अर महात्मा देन बोलिया, थो थो भाई, थारे शरीर में थू कांई है, हाडा गोडा थोड़ो हेठो दीहे, यूं जको जाणे बीपर रो वे ज्यूं लागे। भाई, थारो नाम? के म्हारो नाम बाबजी रामलाल है। तो रामलाल, थने भाई कोई एड़ी बात बताऊं, जको आ बात थारे जीवन रे मायने काम आवे। अर जे भाई म्हारे कयोड़ा शब्द तू याद राखेला, तो भली जे चार खूंट में फिरे, तो ही कदई तू धोखो खावे कोई नी। अब सुनील जी ओ देन बोलियो, गुरु महाराज, पहली बार जाऊं, दुखी हूं, माता पिता तो संसार में है कोनी। अर काको न काकी पाळ पोसण मोटो करियो, पण अब 2-3 साल होगा, म्हारे काकी सा म्हारे माथे बहुत ही जुर्म करे है। अरे। तो अब बाबजी म्हारूं ओ जुर्म सहन नी वे, अर मैं म्हारो आपे तापे कमाई करूं, तो उण बाद में मैं म्हारी झोपड़ी बणाई लेऊं, अर म्हारो अलग रहूं, जणा मने काकी कीं कहवे कोई नी। उण टाइम रे मांई महात्मा जी देख बोलिया, रे भाई, एड़ी बात है के कई कई बातां एड़ी वे जको बातां रा रिपिया लाग्या करे। है बाबजी? के है करी, एड़ी जकी अणमोल बातां है, जकी मैं तने घणी सस्ता में दे सकूं, पण भाई रिपिया लागे बातां रा, बिना रिपिया बात है जको मैं किने कहूं कोई नी। ओ देख बोलियो, बाबजी, मैं तो मजूरी माथे जाऊं हूं। तो रामलाल, मैं थने एड़ी एड़ी बात बताऊं, जको भाई अब दूसरा कनूं तो मैं ज्यादा ही ले सकूं, पण तू दुखी हुयोड़ो है। अर म्हारी बात याद राखजे, एक बात रो थारे कनूं मैं 1 रुपयो लेऊं। ओ रामलाल मन में जाणियो रे भाईड़ा, आपां पहली बार बारे जावां, अर पर भूमि रे मायने कह नी, पराये देश रे माय जावां, अर एड़ा महात्मा जी रा जे कोई शब्द आपां ग्रहण कर लेवां, तो कोई आपण माय धोखो ही करे कोई है नहीं। अब सुनील जी ओ देन बोलियो, महात्मा जी यूं करो, अर 1 रुपये री तो आप एक बात मने बताई दो। महात्मा देख बोलिया, भाई पहली ले म्हारी इण चादर माथे रिपियो चाढ़। अब वो रामलाल महात्मा जी रे कने बैठ परो, अर 1 रुपयो बाबजी रे खोळा में मेलियो है। अन बाबजी, हमें मने आप अनमोल सीख है जको बताओ। अरे। उण टाइम रे मांई सुनील जी महात्मा देखन बोलिया, हे भाई रामलाल, म्हारी बात थारे भली डायरी में लिख लेजे। के हात भली हेले रो ही हो, पण एकलो भाई रे मुसाफरी मत करजे। और जो एकलो आदमी मुसाफरी करे, वो कदे न कदे मोटो धोखो खाया करे। इण वास्ते आ म्हारी सीख है थने के थू दिसावरां में भली कितो ही अळगो जाजे, थारे कमाई घणी होई, पण भाई रे एकलो मुसाफरी मत करजे, आ म्हारी थने बात है। अरे। अब सुनील जी ओ देन बोलियो, बाबजी भळे। के देख, 1 रुपयो दियो तू और 1 रुपया में तने अनमोल बात बताई हूँ। अर जे भाई हमें दूसरे नंबर कोई बात पूछणी वे तो रामलाल 1 रुपयो भळे लागी। ओ मन में जाणियो रे भाईड़ा, महात्मा जी बातां हकरी करड़ी बतावे है। अर नी वे तो 1 रिपड़ो भळे दे दां बाबजी ने। अरे। अब सुनील जी उण टाइम रे मायने ओ काढ़ नेवळी मूं 1 रुपयो भळे। अर लो बाबजी, आ दूजोड़ी बात ये मथे बताई दो, क्यों के मैं पराये देश रे माय जाऊं। अच्छा। उण टाइम रे माय सुनील जी महात्मा देखन बोलिया, रे भाई, पहली बात तो बताई थने के भाई एकलो मुसाफरी नी करणी, भली हेले रो ई के हाथ होणो चाहिए। अच्छा। हमें बाबजी दूसरोड़ी के भाई देख, तू कठे भी पर भूमि रे माई जावे, अर कठे मोड़ो बेगो हो जावे, किने घरे रात ही रुके, और जे बे थने लाइन भोजन पुरसे, थाली आगे लान मेले, तो बिण मूं दो कवा, दो ग्रास वे जित्ती रोटी कोई कुत्ते ने एक, मिन्नी ने एक, या बारे कोई घर रो टाबर वे छोटो, तो कहणो ले, ओ म्हारे नेम है, अर दो कवा बिण देणा। तो भाई रे, इण तरीका हूँ तू बारे रेई, तो कदी धोखो खावे कोई नहीं। है के री, पराये देश रे मायने पराया घर रो भोजन दूसरा ने टेस्ट कराया बिना भाई रे मत जीमजे। अर जे जीमियो तो जिंदगी हूँ हाथ धोन बैठेला। अरे। और सुनील जी इने जची रामलाल रे, रा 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 रा, हे गुरु महाराज, बहुत ही अनमोल बातां सुणाई। तो बाबजी भळे के अजय भाई चार बात हगळी हुया करे है, अर बे चार बातां जे ग्रहण कर लेवे, तो वो भली चार खूंट में फिरे तो कदे ही धोखो खावे कोई नहीं। ओ छाती आडा तवा देन नेवळी मूं 1 रुपयो भळे काढ़ियो। ए बाबजी, एक बातड़ी भळे के दो, म्हारे थे दो कही, दो ही बड़ी म्हारे ये लागी है। अरे। अब सुनील जी तीसरे नंबर महात्मा जी देखन बोलिया, ए भाई, तू चाहे कठे भी जावे और जे रात है जको पड़गी, अर अब थने कठे ही रात बासो रुकणो पड़ी, तो दूसरा रो करियोड़ो बिस्तर वे बिण माथे सीधो ही फट जान हूजे मती। क्यों बाबजी? के भाई एड़ी बात है, झाटक झूटक न बिछाणो कीजे। तो चाहे भली केड़ा ही बिस्तर बिछायोड़ा है माचा रे माथे, पण थू जिण टाइम में के भाई अब मैं अठे सोऊं, उण टाइम रे मायने ओढ़नो, बिछावनो, बिस्तर सब एक बार आगो ले परो। अर माचो हकरो झाटक, अर पछे बिछान हूजे, तो रामलाल थारे में धोखो वेला कोई नहीं। है बाबजी, के काई बिस्तर देख भाई, कोई परायो बिस्तर करियोड़ो वे, बिण में कई बातां हुया करे। कै तो कह दे म्हारे हिणा आती तिमणियो पड़ियो हो, मुरकियां पड़ी ही, या कोई भाई हाप हळेटियो आय परो अर बिस्तरा नीचे बैठ सके, अर दूजी बात कोई धोखो हो सके। इण वास्ते आ तीसरी सीख थने आ देऊं के भाई झाटक झूटक न बिछाणो कर अर उण बाद में तू सोजे, तो इणूं थने कठे खतरो रहे कोई नी। अब तीन बातां सुनील जी महात्मा जी कही है। अर अठीनूं इणे मन रे मायने विचार आयो रे भाईड़ा, हमें अपणे कने 7 रुपया हा, जकां रे मायनूं 3 रुपया बावजी ने भेंट कर दिया और 4 अपणे कने बचिया है। अर हमके कांई ठा बात केड़ी कीमती है, केड़ी अनमोल है। अरे नी वे तो एक बळे हेठी छाती कर अर रिपड़ो बावजी ने दे दां, जको आ छोटोड़ी सीख है, जको आपां ले लेवां। अब सुनील जी ओ देन बोलियो, बावजी, के तो तिल कोरा भला र या लीजे तेल कढ़ाई, अरे अध बिचली कूलर बुरी र बा दोनूं दीनूं ही जाय। अरे। तो बावजी, अबे छोटोड़ी बात है जको आप मने बताई दो। तो भाई रिपियो बळे लागी, ए ओ रिपियो झेलो बावजी, अर चौथोड़ी बात है जो मने बताई देवो। अब सुनील जी गुरु महाराज देख बोलिया, रे भाई रामलाल, चौथोड़ी बात है आ, के नी के हमेशा ही आदमी ने एक तो आपरो भेद नी देणो और जागत सार रहणो, गाफलपणा में नींद लेवे, वो कणा भी आपरी जान गमाई सके है। और पराई भूमि में, पराये घर में कठई तू जान रात रेवे, अर सूतो रहे तो भाई रे, पशुपणा नींद मत लेजे। अर जे पशुपणा नींद ली, तो रामलाल थने कोई भी मार सकेला। इण वास्ते पर भूमि रे मांई जागत सार रहणो, मिन्नी रो पंजो बाजतां ई फट जाग जावे। तो भाई, तू जागत सार राखेला, तो थने चार ही खूंट रे मांई खतरो है कोई नी। ए ले भाई रे, ए चार बातां है। और ओ म्हारो थने है आशीर्वाद, अब थने भगवान घणी तो देई कमाई। अर म्हारा चार ए वचन याद राखजे, 4 रुपया मैं थारे कनूं लिया हूं, पण 4 लाख कोई बारे ए अनमोल कीमत री ए चीजां है। अब तू अठूं रवाने हो जा, बहुत ही अच्छी शुभ घड़ी है। अर भगवान ने याद राखजे, ईमानदारी हूं रहजे। अर म्हारी चार बातां तू गिणन गांठ में बांध लेजे, और थारे कदई कोई कमी रह कोई नहीं। अब सुनील जी रामलाल उठूं रवाने हुयो है। अर बैठा बैठा मील 1.5 मील जंगल में पूगो है। अरे। अर आगे आपने कहूं एक मिंदड़ी रो बिचियो, एड़ो 2-2.5 एक महीना रो छोटो मिन्नी रो बचियो हो। जको वो बचियो म्याऊ म्याऊ करतो भूखो न तिरो हो। अर रामलाल ने मार्ग बेता देखियो, अर मानखा रो भाग कर न वो मिन्नी रो बिचियो है, एकदम बिण खने आय गियो है। अब सुनील जी रामलाल कांई करियो, थोड़ी देर एक दरखत रे नीचे विश्राम करने बैठो। अर के वो मिनियो पूगो जो दौड़ न आई, अन रामलाल रे खोळे में बैठगो। अरे। खोळे में बैठो, रामलाल ने दया आई, जाणियो, हे भगवान, ओ जंगली बिल्लो तो है नी, पालतू बिल्लो है। अर म्हारे खोळे में आन बैठो है, म्हारो विश्वास करियो है। अर अब इने जे मैं अठे छोड़ दियो, तो इने बापड़े ने कोई कुत्ता, हियाळी क नार इने मार देई। अर अपणो शरणो लियो है। अर गुरु महाराज कह्यो रे भाई, हाथ भले हेळे रो ही वो, पण एकलो मुसाफरी नी करणी। तो ओ मिंदड़ी रो बिचियो है जको अपण कने आईगो, हमें इने आपां है जको खावा माथे बाण परो, अर हाथ ले लेवां। अब सुनील जी उण मिनी रा बिचिया ने जो कई दूर तो वो बेबुक रियो हाथे हाथे, अर पछे वो रामलाल ले न आपरे खावा माथे बैठाई दियो। अरे। अब उठूं बैठा बैठा खने खर्ची ही, कठे रुकतो कोई धर्मशाला बीजी देख, तो आने 2 आने रो आपरे सामान आटो लाई परो रोटी कर लेवतो। अरे। अब सुनील जी एक दिन रो समाज हो गयो, बिने बैठा बैठा 15 दिन हुया। अरे। अर अठीनूं एक छोटो सो गांव आयो, अर उण गांव रे मायने दिन रो बदाण हो, अर कानी कानी पूछा ताछो करियो के भाई परदेसी आदमी हूँ, अर म्हारे खुद रे कने आटो सामान बीजो सब है, मने रात बासो रहणो है। अरे। तो एड़ी सूम नगरी सुनील जी, जको उण पूरे नगर में 100-125 घर हा, पण हगळाई कंजूस हा जको एंदे आदमी ने कोई रात राखता कोई नी। अब हगळा घरां में पूछियो, कठई बिने हां नी भरी। अरे। उण टाइम रे मायने सुनील जी ओ पूगो जको उठूं रवाने हुयो। एक दुकान माथूं आधो किलो आटो ले लियो। अर आपरे नगर हूं बारले बळे का मोटो बड़ रो पेड़ हो, गांव कोई 200 पांवडा अळगो। अरे। बिण बड़ले रे नीचे जाय परो, अर भाटा रा ठिया बणाई, अर अंगोछिया रे माथे आटो ओसण परो, दीवड़ी मूं थोड़ो पाणी मिलाई, अर एक बढ़िया आपरे होगरो बणाई लियो है। एड़ो जाडो होगरो बणायो, जको पूर्ण होगरो तो आप जीम लियो, अर छोटोड़ी रोटी जको आपरे उण बिल्ली ने दे दी है। अब आपरो अंगोछियो बिछाई, अर ओ सूतो न अठीनूं चांदणी रात ही। अरे। अब सुनील जी अठीनूं रात री 12 बजी, बिने बड़ रे ऊपर एक मोटो खतरनाक डूमी सर्प रेवे, जको बो कई लोगां रे साथ रे मायने, क्यों डूमी सांप बड़ो खतरनाक वे। पुराणे जमाने में बूढ़िया कहता के भाई घोड़े माथे चढ़ियोड़ो आदमी वे, बिने लारे दौड़ अर बिने काट लेतो, इतो मतलब खतरनाक होतो। अरे। अब अठीनूं वो कांई करियो के रामलाल परेशान होयोड़ो पेंडे हूं जको चादर बिछायोड़ो सूतो। अर वो मिन्नी रो बिछियो ही खने बैठो। अठीनूं सुनील जी वो डूमी हाप बड़ले हूं नीचो उतरियो। अरे। अब उतर परो न धीरे धीरे, धीरे धीरे, धीरे धीरे बेतो बेतो, ओ कांई चोर हुया करे। अच्छा। एन रामलाल रे डावोड़े पग रे दखीने आई परो। अर अब है जको बिने डसने वास्ते वो विचार करतो। अरे। उण टाइम में सुनील जी देखो, लेणा नाम ईश्वर भगवान तीन त्रिलोकी रे नाथ रा है। अर वो मिनड़ी रो बिछियो एकदम आंख खोली, बिने ठा पड़ी। अर सत रा पोरा हा, अर जीव जंतु बड़ा ही समझदार होता। अरे। एन वो डूमी सर्प 2-3 फुट रामलाल ऊं अळगो रियो। अर ओ मिनी रो बिछियो तो थोड़ी करी न घणी करी, है ज्यूं ज्यूं कूद परो। अर उण सर्प री थोड़ी पकड़न दांत भेळिया, है ज्यूं ज्यूं थोड़ी खींचर दीवी है। अब कई दूर तक आपरे मुंडे में हेठो झेलियोड़ो न बिने अठी रा अठी फटकारा दिया। अर फटकारा दिया, कह नी सर्प री है जको फुण कुछ किचरीजिया बाद रे मायने बिनूं कांई नी हुया करे। अरे। अब बिनी फुण है जको वो पंजा ऊं, दांता ऊं किचर परी, अर धीरे धीरे मेहनत कर उण सर्प रा वो तीन टुकड़ा कर दिया है। अब मिनी रो बिछियो म्याऊ, म्याऊ, म्याऊ बोलणो हरू हुयो। के रामलाल एकदम चमकन उठियो। उठन मिनी रे बिछिया रे हामी झांकियो ना हाथ फेरियो। अर वो बिछियो उण सर्प रे हामी मुंडो कर कर बोले। अरे। के रामलाल, रा, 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 चांदणी रात हूं बिण नाग ने देखियो न धूजणी पड़ी। अरे। अरे रामलाल कयो, आ रा रा, हे भगवान, आज हमार म्हारो तो प्राण निकळ जावतो। अर जे महात्मा री बात नी मानूं, अर इण बिल्ली ने जे हाथे नी लेऊं, तो आज अठे म्हारा पैकड़ बोल जाता। अब रामलाल एकदम चमकन उठ परो, अर बिण मिनी रे बिछिया ने ऊंचा न आपरे खने लेन छाती रे चेपियो। अर बिण नाग रा बे तीन टुकड़ा करियोड़ा देखिया। अर रामलाल कयो, हे भगवान, देखो बापड़े ने, इण मिनी रे बिछिया ने मैं हाथे लियो। अर मैं कयो, भाई, इणो म्हारे साथ है, जणा आज ओ म्हारी जान बचाई दी। अर बाकी ओ सर्प मने डस जावतो, अर ओ डूमी डसिया बाद रे मायने तो आधो घंटो ही मैं बचतो कोई नहीं। अब सुनील जी ओ मन में जाणियो, अठे भाई हमें नींद नी लेवां। अब मिनी रा बच्चियां ने तो खोळा में बाळ दियो, अर आपरो उण पड़ले हूँ है जको दसेक पांवडा अळगो बैठगो। सुबह री 4, 4:30 बजी, अर ओ तो बिण मिनी रे बच्चियां ने ऊंचाई परो, ले भगवान रो नाम, अर रामलाल उठूं रवाने होय गियो है। अब सुनील जी, बो उठूं बैता बैता धर कोसां धर मंजलां यूं करता करता आपरे गांव कुंदनपुर ऊं 80 कोस दिखण देश रे मांई, दिसावरां रे मांई पहुंच गियो है। अब अठीने एक मोटो नगर आयो है और आपने केवूं शोभावान नाम रो नगर हो। अरे। उण शोभावान नगर रे मांई दिन रो बदान, अन गांव रे बीचों बीच एक मोटा चुनीलाल जी सेठां रे हवेली बणियोड़ी। अरे। तो बां सेठां रे घर आगे जान रामा सामा करिया, एड़ो 15 एक मिनट दीनो। अच्छा। और सेठ देन बोलिया, बोलो भाई, कोई सामान बीजो लेवणे आया हो, कांई काम है? अरे। उण टाइम में सुनील जी, ओ रामलाल देख बोलियो, साहब, के म्हारो नाम चुनीलाल सेठ है। तो सेठां, कुंदनपुर हूँ आयो हूँ, अर आगे दो पइया री मजूरी वास्ते जाऊँ हूँ। अर आज मने रात पासो रहणो है। देखो, जे आप म्हारे माथे कृपा कर दो, तो बस्ती सरणो है। एक तो कठे एकलो रहूं, अर एक तमातरे घरे रहूं, तो सेठां, दूजी तो मैं आपने कोई तकलीफ दूं कोई नी। अर मने 2 आना रो आटो दे देजो, अर म्हारे रोटी बणान मैं म्हारो जीम लेऊं। सिर्फ आपरो सरणो है, दो लोटा पाणी है जको होरो पीऊं, बाकी थाने कोई तकलीफ देऊं कोई नी। अब सुनील जी, चुनीलाल सेठ बहुत दयावान आदमी हो और समझदार हो। अरे। और पूछताछ करी, रे भाई रामलाल, तो आगे तू के गांव जाई? ओ देख बोलियो, सेठां, आगे के गांव जाऊं, वो तो अजे म्हारो कोई पक्को निश्चय नहीं है। जठे ढंग री कोई मजूरी मिली, उण जगह मने तो नौकर रहणो है। और म्हारे कोई एक गांव रो की कोई लिखा पढ़ी है कोई नहीं। अरे सुनील जी, चुनीलाल जी सेठां रे कांई के एक ही लड़की, 13-14 साल री, और आप सेठ सेठाणी घर में तीन ही सदस्य हां। क्यों के सेठां रे औलाद ही कोनी। अरे। उण टाइम रे मांई सुनील जी, अर सेठ मन में जाणियो, आज तो भाई हमें इने रात पासो राख लां, अर सुबह हावळ पूछताछ करां के जे अपणे अठे ज नौकर रह जावे, तो मैं ही हमें है जको भाई औस्था में आवण लागो। अर ग्राहक आवे, कोई होदो हूद तोलणो होवे, अर कोई भार वजन रो काम होवे, तो ओ मोटियार है जको अपणे हारो लाग जाई। अब सेठ जी जान मांई सेठाण जी ने देख बोलिया, अपणे है जको गनायत रो लड़को है। अर इने है जको भाई अपणे घर में है जेड़ी जौ जवार री ढंग रो भोजन कराणो है। अच्छा। अब सुनील जी, बढ़िया रामलाल ने भोजन बीजो कराई परो, सेठ जी आपरे खने बिने मोचो ढाळ दियो है। अरे। अब आप कई दूर घड़ी दो घड़ी तो बातां करी, अर पछे इने विश्वास आईगो के भाई, ओ अपणे गनायतां रो घर है जको ढंग रो है, हमें भले आपां नेचो होई जावां तो अपणे कोई खतरो है कोई नहीं। अब आपरे उण मिनी रे बिचिया ने होळे एक पागे रे खने बांध दियो और ऊपर कई दूर हाथ फेरियो। अर चुनीलाल जी देन बोलिया, ओ थे ओ हते? के सा, मैं थाने कांई केवूं, अर सेठ साहब, ओ तो म्हारी जान बचाई दी। भाई साथ नी देवे जित्तो म्हारे ओ साथ दियो। इण कारण सूं मैं जठे रेऊं नी, उण जगह म्हारे इण मिनी रे बिचिया ने मैं हाथे राख। भले म्हारो ये है जको खर्चो इणूं अलग हूं मैं दे देऊं, पण इण मिनी ने मैं छोड़ूं कोई नी। अब रात भर तो आराम हूं रियो है, सुबह दिन होगो और सेठ जी देखन बोलिया, भाई एड़ी बात है, परमानेंट जे अठे मुनीम रहता हो तो म्हारे तो एक ही लड़की है, अर मोटियार कोई धंधा आळो है कोई नी, अर जे रामलाल तू अठे रेवे तो थारी मैं ढंग ऊं मजूरी दे देऊं। पण हमें बोल, तू म्हारे कनूं मजूरी कांई ले? जद सुनील जी ओ देन बोलियो, सेठां, 2 दिन मैं थारे अठे धंधो करूं, तो म्हारे है जको म्हारी आ मेहनत और म्हारो धंधो आपने परसण आ जावे। अर आपने कांई हिसाब लागे, बिण तरीके हूं म्हारी तिणका खोल देजो। अब 2-3 दिन तक वो रामलाल तो, वो तो बहुत ही ईमानदार हो। अर सुनील जी, बीमें दुख पड़ियोड़ो हो, बीने ध्यान हो के हे भगवान, इण दुनिया रे मायने आदमी कह नी के भाई चोरी जारी जामनी और पराई नार, जो सुख चावे जीव रो बंदा तज दे चीजां चार। अरे। तो बहुत ही मतलब संस्कारवान हो और ईमानदार हो। अब सेठ नाना प्रकार हूं इने भूल चूक हूं पैसा दिया के जान ए फलाणी जगह देन आवणा है। तो रामलाल गिण के तो सेठां का, के थे फलाण जी सेठां ने 25 रुपया देवणो मने कह्यो, ए सेठां, ए तो रुपया तो 27 दे दिया, ए झेलो आपरा 2 रुपया पाछा। अरे। अब दो-चार बार एड़ो कोई काम पड़ियो, अर वो रामलाल बत्ता पैसा जो पाछा लान दिया। के सुनील जी, चुनीलाल जी ने बड़ो विश्वास होगो। अरे। उण टेम रे मायने और आपने कहूं, ए देखन बोलिया, रे भाई, तू ही गरीब है। तू कह दियो म्हारे माता पिता तो कदे ही गुजरिया न मैं एकलो ही हूं। तो अब थने मैं म्हारे हिसाब हूं अठे राखूं और महीने रा भाई थने 10 रुपया मैं तिणका देऊं। अर रोटी कपड़ा जैड़ी मैं जीमां, एड़ी रोटी थने जिमाऊं। अरे। और भाई थारे जचे तो 10 रुपया महीना तू म्हारे अठे रे जा। अब सुनील जी, रामलाल मन में होचियो रे, आंधे ने दो आंख चाहिजे। अरे एक जागा परमानेंट नौकरी मिले तो भाई अपणे तो है जको बढ़िया कामड़ो जच गियो है। अब उण जागा मजूरी करने लागो है अर बहुत अच्छा ईमानदारी हूं धंधो करे। अठीनूं तो रामलाल री है जको उम्र धीरे धीरे, धीरे धीरे ज्यूं समय वदीतमान हुवे ज्यूं वो ही बढ़े। अर अठीने सेठां रे लड़की जको आपने कहूं लक्ष्मी नाम री, बा ई धीरे धीरे, धीरे धीरे, धीरे धीरे बढ़णी हरू हुई है। अरे। अब अठीनूं बातां रा दिन तो अर सुनील जी बेगा ही जावे। अर 16 साल री अवस्था ही जणा ओ रामलाल बठे आयो हो। और मगर 25 वर्ष रो जवान होय गियो है। अब 25 साल रो जवान होयो, अठीनूं वो मन में इने विचार आयो, ए भगवान, हमें देखो म्हारे काको अन काकी कांई ठा कांई हाल में है, अर बे ही हमें बूढ़ा होण लागा है, अर म्हारी काकी म्हारे साथ में तो घणो ही अन्याय करियो, पण चलो मैं है जको उण बात रो विचार नी करूं। अर म्हारा काको काकी हमें बूढ़ा हुया है, अर आज म्हारो फर्ज बणे के भाई बुढ़ापा रे मायने मैं जान बांरी सेवा करूं। तो म्हारो राम जी भलो करी, अर काकी म्हारे साथ में ओगण करियो, बा बात मैं याद करूं कोई नी। अब सुनील जी, रामलाल एक दिन देखन बोलियो, ए सेठां, मैं 2 महीना हूं पाछो आ जाऊं, पण मने है जको एकर म्हारो हिसाब दे दो। मैं म्हारो हिसाब किताब ले परो, अर म्हारे गांव जाऊं, अर जिण दिन पाछो अंजळ हुयो, उण दिन हूं पाछो आय जाऊं। सेठ रे मन में जची रे भाईड़ा, न्याती जाति रो अपणे, अर ईमानदार है, अर अपणी लड़की लक्ष्मी रो जे ब्याव इणे साथ रे मांई कर दां, तो एड़ो तो आपने कहूं पछे खोतली में जे आटो घात न फिरां, तो एड़ो छोरो मिले कोई नी। अब सेठ देन बोलिया, अठे ही रह जा रामलाल, और थारे कोई बात री कमी राखां नी। अर भले भाई थारी तिणका बढ़ावणी है तो मैं बढ़ाई देऊं। अर म्हारे एड़ी जचे के जे म्हारी लड़की रे साथ में तू ब्याव करतो वे, तो आ किरोड़ां री माया न हवेली है जकी मैं हगळी थने है जको दे देऊं। ओ देख न बोलियो, सेठां, हक रे मांई बरकत हुया करे। अर पछे री बात तो है पछे, पण एकर हूं हमें म्हारे गांव जाऊं, अर म्हारे गांव गया पहला मने नेचो वे कोई नी। अब सुनील जी, सेठाणी देख बोलियो, बळद दौड़े ज्यूं अपणे आगे 9 साल दौड़ियो है, इणो हिसाब कर, अर 100-50 रुपया सेठां हो, इने बत्ता देजो, गरीब है। अरे। अब सुनील जी बढ़िया हिसाब किताब कर रिया। सेठ देखन बोलिया, रे रामलाल, आदमी मुल्क रे मायने कठे ही फिरो, काया ने डर नी हुया करे, अर माया ने डर वे है। अरे। तो भाई इत्ता रिपिया ले, अर तू अठूं जाई, तो मारग रे मायने कई चोर डाकू मोटा मोटा गुंडा ठग बैठा है। अर बे ठगड़ा भाई थने दो कोई पार होण देला कोई है नी। तो भाई थारे गांव ही जाणो वे, तो किने दूसरा ने तो भेद देणो नी। अर ए थारा रिपिया है जको भाई जोड़ जोड़ाई परा। अर आंरी थने मैं कोई एड़ी वस्तु दिराऊं जको बहुत ही कीमती न वे। और थारे कमर रे बढ़िया नेवली बांध लेजे जको किने पतो ही लागे कोई नी। अब अठीनूं सेठ जी देखन बोलिया, कह नी के मतलब बाणिया बुद्धि सबसे बड़ी मानी है। अरे। अब सुनील जी पूरो हिसाब जोड़न उण बाद रे मायने सेठ जी देखन बोलिया, चुनलाल जी कह्यो, ए भाई रामलाल, अर तने है जको मैं हाथे हाल, अर बढ़िया मोहरां आं रिपिया री हगळां री थने दिराई दूं मोहरां। मोहरां खरीद परी, अर थारे कमर रे बढ़िया नेवली बांध लेजे, अर ऊपर थारो कमीशन यूं करन अंगोछियो बांध लेजे भले कमर रे। अर कोई पूछे तो भाई रे भेद मत देजे, तू विश्वासी घणो है। अर मोहरां में भार कम होई, अर सिक्का में भार हलो है, जको थने अठूं कोई लेण जाण दे कोई नी। अब सुनील जी 51 मोहरां खरीद परी। अर सेठ जी बढ़िया एक नेवली हीड़ परी न बिने मायने एड़ी सेठो सेठ जमाई मोहरां। जको मोहरां जमाई परी न रामलाल रे कमर रे चारूं मेर हेठी गांठां देई परी। अर बढ़िया पैक कर दीवी है। अब चुनीलाल जी देखन बोलिया, थू रामलाल आज बीर वे तो मोने तो 4 दिन तो रोटी भावे नी, थारी याद आई। अर तू पाछो भाई देख बेगो कितो आवे। ओ को सेठां खरो तो भगवान है, पण 2 महीना में पाछो आ जाऊं। अरे। अब देखो सुनील जी, वो 51 मोहरां लेन उठूं रवाने हुयो है। अरे बेता बेता दिन भर रे मायने वो 10 कोस पार कर लिया है। अब घंटोक दिन हो, अर अठीने आगे एक ठगां रे गुड़ा रो, एक मोटा मानीजियोड़ो ठग हो। जको वो ठग काई के ओ घोड़ो देखो जोतियोड़ो हेरां में तांगो वे नी, ओ तांगो चलावे। अच्छा। वो काई करे, तांगे माथे सवारियां अठी री अठी देखो ले जावे। अर देख ले के भाई ओ भोळम बाळम है, अर इण कने कीं रिपिया धन माल है, तो बिने वो है जको जबरदस्ती आपरे घरे ले जाए, अर बिण मायने ठगाउण कर लेवे। तो सुनील जी बिणी लुगाई बड़ी खतरनाक, अर दो छोरियां बिण ठगड़े रे भाई बड़ी खतरनाक। ए चारूं मिल परा, अर हरेक रे माई ठगाई करे जको उठूं पार होण दे कोई नी। अब अठीनो घंटोक दिन हो, अर ओ तांगो लियोड़ो न आवे, लारे दो एक सवारियां बैठी। अरे। के इने देखन वो ठगड़ो तांगो रोकियो। के गांव जाओ भाई जी? के सा मैं तो म्हारो गांव कुंदनपुर है, अर कुंदनपुर जाऊं। तो हमें अठे बिचे नार शेर चीता रो डर है, अर अजे गांव कासी बां है। अर नितरी भाई 2 आना रो किरायो लेऊं, अर म्हारे इण तांगा में चढ़ जाई, तो थने म्हारे आगले गांव छोड़ देऊं। तो ओ सुनील जी विश्वासी हो, अर कारण काई के खुद कपटी, झूठो, चोर, लफंगो खुद नी होई नी, तो वो देखी सब दुनिया ही सही है। अर खुद चोर होई वो देखी हगली दुनिया ही चोर है। खुद झूठो होई तो वो देखी पूरी दुनिया झूठी ज बोले। अरे। अब सुनील जी ओई तांगे में बैठ गो और उठूं दो एक मील आया, बे दो सवारियां ही जो बांरी तो ढाणी आई, बे तो आपरे उठे उतर गा। अर ओ उतरण लागो, अर ओ ठगड़ो देखन बोलियो, भाई रामलाल, अठे थू हमें किने उठे रही, ढाणियां में थने कुण रात राखी? तो भाई, हमें तो दिन बदण लागो जको थने म्हारे घरे में राख लेऊं। अर सुबह तू कही तो भाई वाजब भाड़ो लागी, अर थने अठूं सीधो थारे गांव छोड़ देऊं। अब सुनील जी ओ विश्वास कर लियो रे भाईड़ा, तांगा आळा भाई जी ठीक दिखे है। अब ओ मारग रे मांई कह्यो है वो, तो थे कांई काम गिया, कद गिया? तो देखो सुनील जी, कहवे नी के पर भूमि रे मांई जाय, अर कदेई आपरो भेद कदेई नी देणो किने भी। अर जे भेद देवे तो पछे वो आदमी पूरी जिंदगी पावे कोई नी। ओ देख बोलियो सा, कांई केऊं, अर म्हारे मांयने तो एड़ो दुख पड़ियो हो, छोटा थकां रा म्हारे माता पिता गुजरगा हा। अर 16 साल रो हो, जणा मैं शोभावान नगरी कमाई करने वास्ते गियो हो। अब 9 साल हूं कमाई कर अर पाछो म्हारे गांव जाऊं हूं। जको थारो हाथ हुगो भला आदमी रो, अर जणा मैं ही देखूं रे भाई, के कोनी अपणे चार को होरा आ ना। अरे। 9 साल रो नांव लियो सुनील जी, ठगड़ो देखियो, आ रा रा रा, इण खन तो कांटा कितो ही धन दौलत है। अर जे इने आपां धोखो कर मार देवां, तो आपां तो है जको पूरो धन लेवां, न्याल होय जावां। अब सुनील जी उठूं पूगो जको सीधो गांव बारले बड़ा आपरो घर हो। अर घर रे आगे बणायोड़ो एक छपरो, बठे लिजान कह्यो, छोरियां बढ़िया मोचो डालो, अर अपणे मेहमान आया भाई, सेवा बढ़िया करणी है। अरे। अब सुनील जी, ओ तो हो विश्वासी। अब अठीनूं है जको बो तांगो बीजो आपरो खोल अर घोड़े ने है जको दाणो दे दियो है। मांयने जाय अर लुगाई ने कह्यो, आज तो घरे बैठा अपणे गंगा आयगी है। अर ओ बारे बैठो नी जको 9 साल हूं ढंग री कमाई लेन आयो है। अर अपणे छोरियां रा ब्याह भी होरा करां, अर आपां न्याल होय जावां। अब सुनील जी ओ लुगाई ने कह्यो, बढ़िया चूरमो बणा दाणा आळो, अर मांई नेक दे हंकियो जहर। जको चूरमे रा चार लाडू इण वास्ते बणाई दे, अर ओ जीमी, जीमतां ई ओ रामलाल तो खत्म हो जाई, अर पछे आपां बाड़े रे मांयने बो खाडो खोदियोड़ो है, बिण मांई पटक ऊंधो, अर ऊपर कांटा न भाटा देई परान खाडा बूझ कर देवां, अर इण कने धन है जको हगळो आपां राख लेवां। अब देखो, वो तो विश्वास करन बैठो है, अर अठीने पापी है जको एड़ो षड्यंत्र रचियो है। अरे। अब अठीनूं वो ठगड़ो आयो के लो सा रामलाल जी, अर भोजन अरोग लो। है, अठे लियो? के नहीं, नहीं सा, थे म्हारे कद कद आवो, अर म्हारे थे मेहमान और मेहमान भगवान बराबर हुवे। अर सुनील जी देखो, मीठो बोल बोल, अर बिने है जको मतलब बिलमावे है। अरे। अब मांयने बढ़िया भाकल बिछाई, अर बाजोट लगाई, बाजोट रे माथे लान थाळ मेलियो बो चूरमा रो। अरे। अर आ मिंदड़ी ने कह देन बोलिया, ओ, के आ तो म्हारे मैं 9 साल हुगा म्हारे हाथे ही राखूं। अब मिंदड़ी कने बैठी, अर अठीनूं इने बात याद आई रे, अणजाण घर रो, अर पर भूमि रे मांई भोजन करे, तो बिण मांयनूं दो ग्रास पहला कोई टाबर ने, कुत्तो मिनी ने दे, अर पछे जीमणो गुरु महाराज ने सीख दियोड़ी है। अरे। अब बा गुरु महाराज री बात याद आई, अर ओ ठगड़ो हामे बैठ बैठो देखे एक भाईड़ा एक लाडू जीम ले नी, तो इण रामलाल रा पैकड़ बोल जाई। अरे। उण टाइम रे मांई सुनील जी ओ पूगो जको हगेड़ा चार मुरिया वे, इतो लाडू ले, आपरे कने अंगोछियो बिण माथे मेल, अर मिंदड़ी ने दिया है। अरे। तो मिन्नो बड़ो समझदार हो, हुगन ऊं मिन्ने ने ठा पड़गी के भाई इण चूरमे रे मांयने जहर है। पण 9 साल हुया ओ आदमी अपण माथे इतो एहसान करियो अर इती म्हारी सेवा करी है, तो आज मैं म्हारो प्राण गमाई देऊं, पण इण रामलाल रे कांटो ही भागण दूं कोई नहीं। अब वो मिंदड़ो खातो खातो डकल डकल बे चार ग्रास लिया, अर लेता ही मिनी तो हागे जागा चारूं पायां ऊंचा होय गया है। ठगड़ो कह, लो जीमो पछे सब्जी न रोटी लाऊं। ओ देख न बोलियो, कांई जीमो? इण भोजन रे मांई कीं है, जणा म्हारी आ मिन्नी आज इत्ता सालां री पाळियोड़ी जो मिन्नी मरगी। अर लो, थे लो दो कोवा पछे हूं जीमूं। के नहीं सा, इमें तो जहर है। हमें वो ठगड़ो ई जान लुगाई ने छोरी ने हाका करे के थे री मत करजो। अर मार देऊं, पाड़ देऊं, घर बारे काढ़ देऊं तीनूं माँ बेटियां ने। अर ध्यान राखियो कोई नी, अर चूरमे रे मांयने आय अर कोई छिपकली पड़गी, छिपकली रो इंडो पड़गो, अर इण जहर हूं देखो, अर अपणे मेहमान भगवान वे है, अर वो मेहमान रे जे कीं हो जावतो, तो अपणो कालो मुंडो होय जातो। अब सुनील जी वो कई दूर भोपा डपरियां कर, अर कह्यो बणाओ दूजो भोजन। ओ देख न बोलियो, हूं हमें थारे घरे एक ग्रास ही को लूं। अर बेटी रा बापां, यूं थे जहर री रोटियां, जहर रो चूरमो खाड़ मिनखां ने मारो। अर रामलाल मन में होचियो, आ रा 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 रा, हे गुरु महाराज, कांई अनमोल बातां कही। अर म्हारी जान बचाई दी। पण देखो, म्हारे इत्ता साल रो पालियोड़ो मिन्नी रो बिचियो हो। अर कैड़ी मिनड़ी म्हारी रक्षा करती, पण ओ दुष्टी जहर रो चूरमो खाड़ म्हारी मिनड़ी ने मार दी। अब बिण आंखियां रे मांयनूं आंसू पड़े। ठगड़ो देख बोलियो, दूजी रोटी न दाल? के नहीं, मैं तो थारे घर रो पाणी नहीं पीऊं। अर देख बोलियो, छोरी उर्मली, जा, इण कमरा रे मांयने वो बिछावणो करियोड़ो जको रामलाल ने कह होई जावे। अब इणो हाथ पकड़ बा ठगड़े रे मोटोड़ी छोरी उर्मली अन कमरे रे मांई लेगी। तो सुनील जी, उण कमरे रे मांई कांई करियोड़ो के वो मांचो ढले नी, इत्तीक बां रे मांई खोखाल राखियोड़ी। अर 15 फुट ऊंडो खाडो खोदियोड़ो, अर बिण खाडे रे मांई भाला रोपियोड़ा। अरे। तो वो काचे हूत ऊं बणियोड़ो मांचो, अर बिण माथे हळको बिछाणो करियोड़ो, अर कोई आदमी उण मांचे माथे बैठता ही सारा रा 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 देती रो जाय, अर 15 फुट ऊंडो बां भाला रे माथे बिंदीज, अर खत्म हो जावतो जणा बे पूगता जो बीने कोई खने रकम भाव पया होता, बे तो ले लेवता, अर बीने पाछो खाडा बूझ कर देवता। अरे। अब सुनील जी ओ है कमरे रे मांई पूगो उण ओरी में। अर आ छोरी उर्मली देन बोली, लो, हुई जाओ, अर ओ ओढ़ ने मैं थारे लेन आऊं। अरे। अर सुनील जी, इने गुरु महाराज री बात याद आई रे, अपणी दो जगह तो जान बच गई। अर अब है जको दूसरा रो करियोड़ो बिछावणो, गुरु महाराज कहता, कदे ही दूजा रे बिछावणे माथे नहीं होवणो, अर झाटकन बिछावणो करणो। अरे। ओ पूगो जको ऊपरूं बो बिछावण आली राली आगी ली। अर के सुनील जी देखे रे काचे हूत रे तांतण ऊं बो बणियोड़ो तोत ग्रासे रो हो। ओ देखते ही थर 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 धूजण लागो। ए मन में विचार करियो, आ रा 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 रा, आपां तो है जको अठे धोखे रे मांई फंस गया। अब जे मैं इण मांचे माथे बैठतो, तो इण ब्रह्म खड्ड रे मांई भाला हूं बिंदीजन खत्म हो जावतो। अरे। उण टाइम में सुनील जी, अर आ लड़की देन बोली, फुर्ती हूं हुई जाओ, अर पछे हूं जाऊं। ओ देख न बोलियो, इण मांचा माथे मने हाण हूं थने कांई हाथ आई? आ देख न बोली, म्हारे नेम है, अर मैं जाणा पहली कोशिश शस्त्र हूं मैं मारणो नी चावां, अर मैं धोखो कर अर ठग विधि हूं मारिया करां। अरे। अब वो मन में विचार करियो रे, किण की बात करनी ने बिलमावां। अर देन बोलियो, थारो नाम? के म्हारो नाम है उर्मली। हे उर्मली, तू कित्ता साल री होगी? के मैं होगी 20 साल री। तो थे कित्ता भाई बहन हो? के दो बहना हां, अर म्हारा माता पिता, म्हे घर में चार जणा हां। तो मैं थने एक बात कहूं, आज ताई थे कित्ता जणा रे मांई दगो करियो, कित्ता जणा ने मारिया हो? तो आ देख न बोली, कोई गिणती म्हां करी कोनी। अरे। ए उर्मली, तू जा थारी बहन और थारे माँ बाप ने पूछ के आज तक जको इत्ता लोगां रे साथ रे मांई मैं दगो करियो हूं, मारिया हूं, तो बिणो पाप है जको माँ अर पिताजी किने किने लागियो? तो उर्मली, जे हगळा रे बंटायो पाप लागी, जणा तो तू मने कही तो मैं इण मांचा माथे हून म्हारो प्राण तज देऊं। अर जे थने एकली ने लागो है, तो तू ओ इतो थारे माथे फर्ज मती छाड़। अरे। अब अठीनूं देखो बिना दिन ऊबा हा। अरे सुनील जी, आपने कहूं, आ छोरी जान देख न बोली, हे माँ, अर थाने एक मैं बात पूछूं। क्यों बेटा? अर ओ रामलाल कांई हूतो कोनी है? के नी, बो थोड़ो माळा फेरणो नेम है, जको थोड़ा चार नाम ले भगवान रा, अर पछे हूँ माडे ही बिनो हाथ पकड़ मांचा माथे बांध देऊँ। अरे। अब सुनील जी, आ देन बोली, हे माँ, ए मैं दगा करूं, अर कपट कर परो अन बाने बुआरा रे माई पटकूं हूँ, तो ओ पाप मने ज लागी, थोड़ो थोड़ो हगळा ने ई लागी। आ देन बोली, बेटा, करंता वोई भुगंता, खोदंता वोई पड़ंता। अर मारे थू है, अर धन मैं लेवां तो मारणो पाप तो बेटा थने ज लागी। इण पाप रा तो मैं थारे भेळी हां कोय नी। अब अठीनूं ओ देख बोलियो, मैं तो इण कमरे में हूँ कोनी, मने आवे अमूजणी। तो के मैं थारी इण छत माथे हुई जाऊं। रामलाल देखियो, हमें कोई धोखो करी नी, तो ऊपराड़े कूद परा, अर गांव में हाको करां जो गांव रा आन आपां ने बचाई दे। अरे। के वो ठगड़ो आन देख बोलियो, ए छोरियां, इण आयोड़ा मेहमान में थे यूं धोखो करो। और रामलाल देन बोलियो, सा, म्हारी गलती होगी, मैं थारे घरे रुक गो। हमें नी तो मैं थारे कोई कमरे में होऊं, नी थारे घर रो पाणी पीऊं। अर रात विश्राम करणो तो मैं थारे छत माथे जान होऊं। अरे। अब सुनील जी, डागले माथे इने एक राली बिछावणे दी, बढ़िया राली बिछाई। अर ओ हूतो, ठगड़ो कहो, छोरी जा। हमें जे इने नींद आयगी वे, तो है ज्यूं ज्यूं छुर्रो ले परो, ए चार पांच घाव इने सीने रे माई लगाई देजे, जको रामलाल खत्म होय जाई। अब वो छत माथे हूतो, अठीनूं बा उरमली छुर्रो लेन आई। अरे। अरे सुनील जी, ओ तो जागूं मीठू, जागूं मीठू। के गुरु महाराज कह्यो के भाई, जे गहरी नींद ली पर भूमि रे मायने तो जिंदगी गमाई देला। अब वो तो बिल्कुल ही एड़ा घर में नींद काई लेवे सुनील जी। अरे। अब आ छोरी छुरो लेन होळे होळे, होळे होळे आई न के, ओ आंख क्यों तो जागतो ही छो, डोढी आंख हूँ देखियो। अब डोढी आंख हूँ देखियो, ए बा हाथ में छुरो लियोड़ी न आई है। एन खने आई न आवते ही वो बैठो होयो, हाँ बोलो। अर थे रात रा क्यों आया? भाई मोटियार जवान लड़की, अर मैं परायो आदमी। अरे उर्मली, तू काई तेवड़ी है? अर जीव रो बदलो कदई छूटिया नी करे है। अर पाछो ब्याज हमेत भगवान है जो थारूं बदलो लेवेला। अरे। अब आ उर्मली देख बोली, तो थे काया होयोड़ा न हूता कोनी? ओ देन बोलियो, अठे तो म्हारी मौत है, मैं काई होऊं? अर तू क्यों थारे जीव माथे वो फर्ज छाड़े है? आ देख न बोली, जे मैं थाने नी मारिया, तो म्हारा माँ अर म्हारा पिताजी अर म्हारी बहन है जको मने हमूदई खत्म कर दे। है के मने खत्म कर दे, अर म्हारे बाप रे जीव में दया है कोई नी। रामलाल देख न बोलियो, थू थारो क्यों है जको वो जीवन बिगाड़े है? आ देख न बोली, एक बात है, अजे आई है आधी रात। अरे। ओ, म्हारे पिताजी ओ तांगो चलावे, तो ओ घोड़ो अबे थाने जे मैं अठूं भीर करूं, तो थानूं एकलो तो ओ घोड़ो बह कोनी। अब इण घोड़े ने के तो सिर्फ म्हारे पिताजी टोळ सके, अर के मैं। अब म्हारे एड़ी दया आई है के थे जको नैन पड़ियोड़ी एक ही भाई हो और बहुत ही दुखी हो। अब मैं थारे साथ रे माई चालूं, अर जे थे मने है जको थारी पत्नी बणावता हो, तो आज हूँ थारी जान बचाई देऊं। अर रामलाल मन में जाणियो रे भाईड़ा, जान बचे है, तो ब्याह उड़र हुंकारो भरलां। तो हमें मैं जान ओ तांगो जोतूं हूँ, अर थे फुर्ती हूँ भीतरे ऊपराड़े कूद, अर दब देती रान तांगे माथे बैठ जाजो। अर थारा गांव रो मार्ग कियो जको मने बताई देजो, अर आपां दोनूं अठूं पार होय जावां। क्यों? आज मैं 20-21 साल री होगी हूँ, अर 15 साल री ही जणा म्हारो बाप इण पाप रे काम रे माई मने भेळी ली ही। तो घणाई माँ बाप है, पण माँ बाप गलत काम करे, पाप करे, इण मायने मैं हमें भेळी रहूं कोई नी। अरे रामलाल देखियो, हे भगवान, देखो थे गुरु महाराज रा केड़ा शब्द हा, जणा आज म्हारी जान बची है। अब इण लड़की ने कहो, मैं सूतो हूँ, अर तू जान हटके घोड़े ने जोत तांगे रे मायने। अरे। अब सुनील जी, आ पूगी जको ले भगवान रो नाम, अर छाने घोड़ो खोल परो लिजा तांगे रे मांई जोतियो है। अर होळे करियो, खेंखारो करतां ही रामलाल भीत रे ऊपराड़े कूद अर जान तांगे रे मांई बैठ गियो है। अब उठूं है दोई बा हुरमली, अर रामलाल तो उठूं धर कोसां धर मंजलां रवाने हुया है। अर ओ ठगड़ो घंटो अडीकियो, 1.5 घंटो, 2 घंटा हुया, आन आपरी लुगाई ने कह्यो, अरे, अरे बा हुरमली अजे आई कोनी बिने मार, अर बिण कने कितो कोई धन है, जान देखो तो खरी। अच्छा। अर सुनील जी डागले माथे जान देखे, अर खूंटियां पड़े काग, लिछमण हूनी झूंपड़ी। ठगड़ो कयो रे हुरमली रुळाई दिया, अर गाय घी न गलबाणो हाथे ले गई है। अब ए तो आपरे उठूं पूरी रात बिया है। अर बकावटो हुयो के भाई थोड़ो थोड़ो हुजाको होण लागो, उण टाइम रे मांई सीधा ए तो कुंदनपुर नगर में पहुंच गया है। अब वो देखन बोलियो, ए हुरमली यूं कर, ओ देख गांव उलेखनी आ भाकरी दिखे नी, इण भाकरी कने हगळा हूं पहला अठे ले, अर अठे थारो तांगो रोक दे, पहली आपां दोई जणा हालां जको गुरु महाराज हूं करां प्रणाम। अर जको मने अबे ओ नयो जमारो जिंदगी मिली है, आ गुरु महाराज री देन है। आज हूं 9 साल पहला गुरु महाराज मने चार शब्द बोलाया 4 रुपया में, जणा आज मैं जीवतो हूं। अर जे गुरु महाराज शिक्षा नी देवता तो आज हूं जीवतो रहतो कोई नी। अब आ हुरमली देखन बोलियो, थे म्हारा पति परमेश्वर हो, अर आज रे बाद में थारे मांई कोई मैं धोखो नी करूं। अब सुनील जी सीधा ही भाकरी हूं नीचे है जको आपरे घोड़े ने तो बांध दियो है। अर वा हुरमली अर रामलाल सीधा ही है जको महादेव रे मंदिर में पहुंच गया है। आगे महात्मा जी उण टाइम में 60-62 साल रा हा अर 70-72 साल री अवस्था में बैठा बैठा आप सुबह री टाइम माळा फेरता हा। अरे। अब गुरु महाराज ने जा दंडोत प्रणाम करिया। अर गुरु महाराज तो भूल गया, क्यों पहली तो 16 साल रो हो। अरे। गुरु महाराज देख बोलिया, भाई, किए गांव आयो? के सा बावजी, म्हारो गांव तो ओ ईज है कुंदनपुर। तो भाई, थने मैं ओळखियो कोनी। के बावजी, मैं रामलाल हूं, साहूकार रो लड़को। आज हूं 9 साल पहला आप चार शब्द 4 रुपया में मने दिया। आ रा रा रा, थूं बो है भाई? के हां सा, मैं बो हूं। अरे। ए बावजी, आप चार शब्द मने बोलाया हा, अर बां चार शब्दां रे कारण हूं म्हारी जान बची। इण वास्ते गांव में मैं पहली नी गयो, पहली मैं आप प्रणाम करने आयो हूं, मने आप आशीर्वाद देवो। अरे। तो भाई आ लड़की, आ एक ठग री लड़की है, अर माँ बाप रे कहणा हूं कई साल पाप करियो हो, पण हमें म्हारे हाथे आ विश्वास करन आई है। अर अब इने है जको साथ में मैं ब्याव करूं। गुरु महाराज देखन बोलिया, रे भाई रामलाल, यूं करजे, इण बच्ची ने म्हारे अठे आश्रम रे मायने चंवरी मंडाई, अर पंडित जी ने बुलान म्हारे हाथूं म्हारे धर्म री बेटी बणान परणाऊं इने। अर भाई अब तू है जको इण बाई ने थारे उठे घरे ले जा। काले भाई ढमका पांचू रो है दिन, अर इने साथ रे मांई थारो मैं ब्याव कर देऊं। अब गुरु महाराज रे 5 रुपया भेंट दे परा, अर उठूं बो रामलाल सीधो ही है जको आपरे गांव में पहुंचियो है। अरे। आगे काको न काकी बूढ़ा होयोड़ा, कमर मूं कुड़ियोड़ा, अर घर रे मांई एड़ी गरीब स्थिति आयोड़ी, जको आथणहार रो घर में धान ही हो कोई नी। अब वो रामलाल जाई परो उण काका काकी हूं प्रणाम करिया तो बे ओळखिया कोनी बूढ़ा। देन बोलिया, भाई जी थे कुण हो? के इण आंखियां रे मांयनो आंसू आयो, ए काको सा, मैं आपरो भतीज हूं रामलाल। हैं के हैं करी, ए बेटा, थने कांई केऊं, थारी काकी कितो थारे माथे जुल्म करियो। अब काकी आन हाथ जोड़ी, अरे काकी सा, थे म्हारे माँ जेड़ा हो, मने हाथ मत जोड़ो। अर दोयां हूं प्रणाम कर बैठा, ए बेटा, जिण दिन हूं तू अठूं गियो, उण दिन बाद में म्हारे तो एड़ो घर में टोटो आयो। जको दोई धणी लुगाई गांव रे मायनूं लप लप धान मांग लावां, अर टेम पास करां बेटा, अर थू घर छोड़ियो, अर म्हारो तो उण दिन सुख हमूदो ही छीनीज गियो। रामलाल देन बोलियो, ए काका काकी, हमें थे होच मत करो, म्हारे कने धन घणो ही है। तो बेटा आ? के आ थारे बहू है, और अजे मैं कंवारो हूँ, आ ई कंवारी, ब्याव नी करियो हूँ। काले गुरु महाराज रे आश्रम में म्हारो ब्याव है और थाने विधि विधान हूँ अर हंसी खुशी हूँ म्हारी बढ़िया है जो शादी करनी है। और अब इणूं आगे थारे मायने मैं कोई दुख पड़ण दूं कोई नी। अब सुनील जी, काको अन काकी बड़ा राजी हुया। अर आ काकी देखन बोली, हे रामलाल, उण दिन मैं थारे चार तड़ी बाही मोरां में, आज तक मने पिछतावो आवे। रामलाल कह्यो, काकीसा, समय समय री बात हुया करे है। अर म्हारो उण दिन वो दुख रो टाइम हो, पण मने थे म्हारा माईत हो, मने मन रे मांय कोई विचार है कोई नी। अब वो बढ़िया आपरे काका काकी ने बे नवली मूं काढ मोरां दी, ए लो 51 मोर है। अर बढ़िया है जको मोरां बटावो, अर आराम हूँ बैठा बढ़िया भोजन जीमो, सुख चैन हूँ रेवो। अर इणूं आगे घणी कमाई करूं, अर थारी सेवा रे मांय मैं फर्क राखूं कोई नी। पण ए काकोसा, आपणी नगरी हूँ बारले पासे भाकरी माथे बे गुरु महाराज रेवे, बांरे आशीर्वाद हूँ, अर बांरे दियोड़ा बे चार वचन है, बांरूं मैं आज जीवतो पाछो आयो। अर जे गुरु महाराज रा चार शब्द जे नी लेतो, तो आज मैं थारे निजरां आगे आवतो कोई नी। जणा विधि विधान हूँ गुरु महाराज रे आश्रम रे मांय रामलाल रो करियो ब्याव। और वो रामलाल दूजोड़ो सब बातां ने भुलाई, अर काका और काकी री बढ़िया है जको सेवा करे दोई धणी धणियाणी। अर आपरे आराम हूँ रेवे, अर बढ़िया एक किराणा होदा होत री आपरे गांव में दुकान लगाई ली। अर एक एक घड़ी लाख लाख रुपया री काढे। तो इण बात हूँ दोस्तों सुनील जी ओ ज्ञान मिलिया करे। अरे। के भाई गुरु महाराज कह्यो कि ए चार बातां जो परदेश में जावे और ए चार बातां ग्रहण कर लेवे तो वो कदे धोखो खावे कोई नी। के भाई एक तो एकलो मुसाफरी नी करणी, हाथ भली हेळ रो ही वो। अरे। एक पराई भूमि रे मांय पराये घर रो भोजन कोई कुत्ते मिनी ने या टाबर ने टेस्ट कराया बिना नी जीमणो। अरे। और एक झाटक झूटक ने बिछाणो करणो, कदई दूसरा रे बिछोड़े बिस्तर माथे नी सोवणो। अरे। एक पशुपणा कदे भी नींद नी लेणी। ए चार बातां जो याद राखे, वो कदे जिंदगी में धोखो खावे कोई नी। आ बात श्रोता ने सुणाई, आ केड़ी कांई लागी जो कमेंट करन कहीजो सा। और अगर इण मांय किणी प्रकार री भूल चूक त्रुटि हुवे तो मैं आप सब लोगों हूँ क्षमा चाहूँ सा। और बोलो सियावर रामचंद्र भगवान की जय हो।